राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका मेरे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक ठाक हैं। भाई, आज सवेरे की शुरुआत हुई मेरी बेटी जाण के साथ। मैं अपना दूध की डेगची बाहर ठा ल्याई थी, मखा ल्या गरम कर लूँगी। अंदर का सारा काम निपटा आई थी और टिफिन या अंदर भूल आई थी। मखा चल मैं आऊँ हूँ बाहर, तो मन्ने इसते टिफिन देकर करी बाय बाय। मखा जा अच्छे तै, बेस्ट ऑफ लक माँ, पढ़ के आइए। तो दूध दाध गरम हो लिया था भाई अपना, आ गई थी। थोड़ी देर मैंने सोचा ल्या धूप भीतरे आ रही है, इस कूणे पे बैठ जाऊँ। बैठ के इस कूणे पे बैठा, इसका मतलब धूप अंदरे आ जाए भाई। बाहर गाड़ी गुड्डियाँ का नज़ारा देख के न बूढ़े बाढ़े बैठे थे आड़े आराम तै। मन्ने भी बैठ के दो चार चीज़ देखी, फिर मैंने सोचा काम पड़ा है, बैठे तो के काम चाला है। कल जो गाउन आया था उसकी कटिंग तो मैंने कर ली थी, इसलिए मैं कली जोड़ना स्टार्ट करूँ। मेरे बेटे ने आज स्कूल जाना था, पर सवेरे सवेरे ग्राउंड तै आया ही नहीं भाई। बोल्या, "मम्मी, कल तै शुरू करूँगा।" मखा, "चल भाई, मैं तेरी मर्जी है, कल तै कर लिए।" मखा, "आके चल नहा धो ले।" मखा, मेरा बेटा नहा लिया था। मखा, "रोटी?" बोल्या, "इब्बे नहीं खांदा, थोड़ी देर में खाऊंगा, मैंने दूध पी लिया।" "चल, मैं तेरी मर्जी है भाई, इतने मैं सारी कली जोड़ दूँगी।" ये देखो, मैंने सारी कली जोड़ दी थी इतने। फिर मैं बोली, मखा, "भाई, मन्ने तो लग आई भूख।" लेकिन यो चला गया था बाहर, नू बोल्या, "मैं यो आया 10 मिनट में।" 10 मिनट की कह के भाई 2 घंटे ला दिए इसने, मैं तो मर गई भूखी। मन्ने खाना, मखा, "मैं तो बनाऊँ भाई, तेरा जी करे तो आ जी।" मन्ने फ़ोन करया, नू बोल्या, "मम्मी आ गया 5 मिनट में, मेरा भी बना लियो।" मखा, "ठीक है, अभी तो आ जा।" तवा चढ़ाया ही था, इतनी देर में यो भी आ गया भाई। बैठ के दोनों माँ बेटा ने भोजन करया। ले मखा ई पेट में जान आई है भाई, नहीं चक्कर आण लागे थे। और पी के लस्सी और मेरे तो चढ़ गया जाडा, और मैं तो थोड़ी देर में चल धूप में बैठांगे। तो मैं और मेरा बेटा दोनों धूप में बैठ गए थे। "आजा," मखा, "थोड़ी देर बैठांगे।" तो मैं बाहर बैठी बैठी संतरा ले आई थी, मखा रे खा ले। बोल्या, "ना, मैं नहीं खांदा।" मखा, "खा ले।" बोल्या, "ना, मैं तो खाना खाया है।" फिर भी बोल्या, "तेरा जी करे तो ले दे ही दे, ले भाई, ले ले भी।" मखा थोड़ी देर बैठे, 15-20 मिनट धूप में बैठ के ना आए भाई अंदर। ल्या मखा दोबारा फिर काम करना। साथ में इनर धो के लेके जा रही थी, मखा ल्या इसका भी थोड़ा हाथ धूप ला ल्याऊंगी, आके प्रेस करके लगा दूंगी। पर इसा कपड़ा है भाई वेलवेट का, यो कसूता ही जमा सारा घर में रूए रू, रूए रू। आज तो सारा दिन झाड़ू हाथ में रहा है। तो इनर भी धो ल्याई थी। लाइट कान लखाई तो लाइट नहीं थी, लेकिन भगवान की दया, 10 मिनट बाट देखी, इतनी देर में लाइट भी आ गई। मन्ने इनर पिनर काट्या और थोड़ा बहुत जोड़या इसका। मेरी बेटी आ गई थी शाम ने अपना, मन्ने भी इतना उसका आने तै पहले आज अपनी कॉफ़ी काफ़ी सारा काम निपटा दिया था। मखा पी के ना रांदे ही लिकड़ लेंगे, फिर तो शाम हो जाएगी। उरला ग्राउंड में आए तो बहुत भीड़ हो रही थी भाई, देख के नज़ारा। मखा चल आज पिछली साइड चलांगे बेटी, मखा घूमण। मेरी बेटी भी बोली, "मम्मी ठीक है, आड़े भीड़ भड़ाका है, चल पिछली साइड चलांगे।" और पेड़ां की हालत देखी, आड़े नू बेलम बेल कसूती ढाल अटके पड़े थे भाई जमा नू। खूब हांडे फिरे जमा मस्ती तै। तो अपने बालकां ने अपने गैल इसे ढाल घुमाया करो भाई, जमा फ्रेंडली बन के ना, सारी जड़ दिन की बात वहाँ सारी बता दे है। न्यून तै फिर मेरी निगाह पड़ी दो तीन कुत्त्यां पे, कसूती ढाल रेसम रेस हो रहे थे। मखा इन्ने तो जाडा के मांगे भाई, वो उसका पाछा, वो उसका पाछा, जमा कसूते भाज रहे थे। देख के इन कुत्त्यां का नज़ारा, मखा चल इनकी एक रील बनावांगे। मन्ने भी इनकी देख दो रील घड़ दी उड़े खाली बैठी ने, मखा और तो के करा ल्या। हांडे फिरे, न्यून न्यून का मौसम देख्या, स्कूल का नज़ारा देख्या। बालकां ने स्कूल देखदे अपनी स्कूल की याद आ जा है। मखा ईब तक स्कूल में कौन है, एक बाई की बीबी खड़ी है। तो हमने कई देर देख्या पर स्कूल में कोई नहीं दिख्या। मखा कोई पीएन प्यान की पाओगी जो रात ने ड्यूटी लाग है। बोल्या, "हाँ मम्मी, रात ने एक भैया यहीं पर आया करे।" मखा ठीक है, फिर तो उस्से की खड़ी होगी भी। मखा बेचारी जमा एकली खड़ी है सारे साधना में, दिन में तो जगह नहीं पांदी खड़े करण ने। और रोड पे मखा देख ले जमा सुनसान हो रहा है सब कुछ। उरली सड़क पर कोई नहीं था भाई, छोटे छोटे पिलूरे कुतरिये और म्हारा बरगे बालक घूमे थे। चलो मखा घूम घाम के हम आ गए थे घरां। फिर मेरे ध्यान आई, ओहो, 20 तारीख की बारिश बता रखी है, ला मखा पाँच चार लाकड़ी गेर ल्यूं भीतर। तो उड़े तै ठा के नरमन दो चार लाकड़ी गेरी और आके यो देखो भाई, गाउन मैंने मोस्टली पूरा कर दिया था, ये इसका बाजू बाजू लगानी रहगी। मखा बीच में तो जमा प्लेन तो गंदा लगा ले, इसका लेस लगा दूँ। तो मैंने इसके बीच में लेस लगा दी और पूरा सेट करके ना मखा ई पहले सवेरे बाजू और बैन लगाना रह गया गल पे। इसके लागे लागे फिर मैंने एक सूट की भी ल्या कटिंग करे लूँ, इसकी पाइपिंग काढूंगी भाई नीचे को इस कपड़े की। फिर इतनी देर में एक और पड़ोसन आ गई, नू बोले, "मेरा इंटरलॉक कर दिए सूट का।" मखा ठीक है, कर दूंगी। बोल्या, "सवेरे लेके जाऊंगी।" मखा तू कोडे पे ले जी, मैं तो रात ना करके सोऊंगी इसका। तो इस सूट का इंटरलॉक करना था। तो मन्ने सोचा, इब तो मखा टाइम हो गया, ले पहले खाना बना लूँ, ये बालक भूख लाग रही होगी। तो मैंने बालकां पे पूछा, मखा रे खाना बना दूँ? बोल्या, "ठीक है मम्मी, बना दो।" तो मैंने अपने हाथ पैर धोए, पहले जोत बत्ती करी और फिर अपना तवा चढ़ा लिया। ल्या मखा आटा गूंद गान के आ जाओ भाई मखा। तो आटा गूंद के मैं बैठी थी इतनी देर में, बोले पापा ने और फोन कर लो, मखा कितनी देर में आओगा। तो इसका ने फोन करया बालकां ने, बोले मम्मी आण लाग रहे हैं, चलो मखा फिर तो खा ही लेंगे आपां भी। आटा ये देखो, आटा गूंद के और ठा के न धर दिया। ले भाई, वहाँ सूट का भी इंटरलॉक हो लिया। यही फिर धागे देखो भाई, आज तो सारा दिन बस पूछो ना, इसका इंटरलॉक पूरा करके ना और मैंने पॉलिथीन में उल्टा पैक कर दिया था। और ये अब कल इसकी सारी पाइपिंग पुइपिंग काट के ना जमा रेडी करके धर दिया। मखा सवेरे ले बस इसा हो 10 मिनट का काम रह जाए और कुछ नहीं। आ गए थे रसोई में और मखा बैठ जाओ, मन्ने अपने दोनों जमूरे बिठा के ना और जमा दिए। चल भाई मखा बैठो, फटाफट चढ़ावांगे कढ़ाई आपां भी अपनी। तो इनने खाणा खाया ही था, इतनी देर में बाट देख के मैं बर्तन मांजण लागी। बर्तन मांजदे मांजदे इसके पापा आ लिए थे। मखा कर ले तू जो करणा था ना, खा ले अपणी गरम करके ना। घर में है रोटी तो मखा सब्जी गरम करणी है, खा ले। मैं इतने मखा थोड़ा मशीन का काम कर लूँ। बोला ठीक है। ये देखो इतनी कत्तर बत्तर, इब तो सवेरे ही संगवाऊंगी भाई, इब कोन बस की बात रही मेरे पे। जमा थकान हो ली थी यार। इस सूट की मैंने कटिंग कर दी थी, देखो मखा और तो के करणा है भी, ले इब्बे कटिंग करे और तड़कन जल्दी सिम जेगा। कटिंग वटिंग के काम अगर रात ना निमट जाए ना, दिन में फिर सिलाई का काम आसान हो जाए भाई। पर इस सूट ने तो आज रुए रुए में जो दिन में हालत करी है, सारे तो कपड़ियां का चपट गए सारे। और मैं भी फिर सारी लाइट लुइट बंद करके ने और आ गई थी अपने ठिकाणा पे। मैंने संभाले बालक, ये देखो इसका पापा भी कभी खराटे बाजण लागे थे और बालक भी बैठे अपना आराम से लाग रहे थे। मखा इब चुप होकर ना, तू तो पढ़ ले, तू ना पढ़ना हो तो पढ़ ले भाई, नहीं सो जा। मखा आ जा। बोले ठीक है मम्मी, नींद आने लग रही है। और मेरा बेटा तो प्रैक्टिस करके आ लिया था। ठीक है जी, हमारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, शेयर कर दियो, लाइक कर दियो हमारी तरफ से।